बात सुनील भैया पूछत रे दादी से कि दादी तू कौना जगह चल गइलू घर परिवार के छोड़ के। आज घर परिवार के कितना सुंदर लागता, जेकरा घर से केहू जाला उ सब ओकरे पता चलेला या उन लोग के बात पता ना चलेला। जेकरा घर से केहू बूढ़ पुरनिया जाला तो घर के दर्द का होला उहे जान सकता, अगल बगल के लोग नहीं जान सकता। बाकी सब कोई अपने दिल पर लेवे के चाहिए बात के। अरे की कवना बिरछिया चिरई अरे खोटवा लगवलो जाके, अरे की सुन कहि के आगाना मारो चली कहिलो पछिया पा सारो कवना बिरछिया चिरई खोटवा लगवलो जाके, कवना बिरछिया चिरई खोटवा लगवलो जाके सुन कहि के आगाना मारो सुन कहि के घर के लोग पूछता ए दादी नहिया के डोरी तोरी चल गइलू चुपे चोरी कवन न करिया कवन छाव हो। ए दादी तू कौना जगह चल गइलू, एक घर परिवार के आशीर्वाद देलू कि हमारे भाई सुनील जी ए पूरे दानापुर के हमरे एगो धरोहर प्रतिष्ठित बनले, अपना परिवार के बढ़ालू कहाँ चल गइलू तू। नहिया के डोरी तोरी चल गइलू चुपे चोरी कवन न करिया कवन गाव हो। तारा के कहाँ खोजी हम खोजी ले वन में मन में धाई धाई घर आंगन में धरती आकाश छावे छाव हो। तारा के कहाँ खोजी हम देखे न पाता भइलू कहवा न पाता भइलू, देखे न पाता भइलू कहवा न पाता भइलू तो भइलू काहे तूफान रहो। उड़ गइलू पखिया पासा रहो।
के कृपा, इसका लेवल उठा कर रखो भाई। ओ बूढ़ दादी के कृपा आशीर्वाद पूरे परिवार के ऊपर बा। नाती पोती बेटा सारे में खुशी बा। सबके कके गईली बुढ़िया माई बुढ़िया दादी। वो घर के नाती लोग पूछा था कि दादी सूरज या चांदवा से कोई पवनवा से पूछले गईलू कवने खो हो। नाती सबे पूछता दादी सूरज या चांदवा से कोई पवनवा से पूछले गईलू कवने खो हो। तलवा तलैया से ए परिवार के लड़का नाती पोता ए साहब आज बूढ़ बुजुर्ग के आशीर्वाद होला तो केहू भी कतरो बड़ा आदमी बनेला। बिना पुरनिया के आशीर्वाद से केहू कुछ ना बन सकेला। तलवा तलैयन से कहनी तरैयन से केहू नहीं दे तो कवनो जो हो। केकरा से पूछी हो तो घर के लड़का लोग कहता केहू ना केहने के पूछ जाए तोहरा के पैसे पाए। केहने से पूछ जाए तोहरा के पैसे पाए। केकरा से पारी अब वो हार हो। भाई जो भी लोग बा वो आत्मा खाती गीत होता अगर दादी तू ये बात अगर हमनी से कहतू कि तू जाए वाला बाड़ू तो तोहरा के जाए ना देती जा हमनी के। ई बात केहू से तू घर के केहू से ना बताऊ। काहे तू ऐसन कइलू कुछ कुछ के कह के ना कइलू। पतिया के लागल बाटे ठेस हो। आज तक ए दादी तू जौन भी कहलू ए परिवार में सही भइल बा। आज जवन तू कहलू वो सही परिवार में भइल बा। ऐसा नहीं है कि पर बात के कटले बा। हाँ कहलू जवान जब जैसे तो बहुत तू देखे कहलू कले सहो। अपने फुलान ही गईलू लमने सलागवा से हमरा के गईलू तू पार हो। देखिए हमारे सुनील भैया के बड़े भैया उड़ी गईलू पंखिया पासार हो।
आत्मा खाते गीत रे स्वामी लिए छेना खा ले। बहुत सुंदर प्रस्तुति रितेश भाई, इसको बनाइए थोड़ा सा दब गए यार। देश से तरह मेहनत लगता है, खाली स्विच टिप देवा तो बढ़ जाए। और बहुत सुंदर प्रस्तुति प्रमोद प्रेमी यादव जी ने उस पुण्य आत्मा के लिए परमात्मा